हाँ हाँ सावरिया ए सावरिया हर के हजार नाम राम चाहे राधे श्याम राधे ब्रह्मा या विष्णु चाहे भजिल महेश के घर में मंगल होई मीठ मीठ फल होई मन से चरण जे गोहरई गणेश के नेह जब लाग जाई दुख सब भाग जाई देर नहीं लागी सब हरि है कलेश के और कहत मनोज परमान मिल साथ साथ कहिए तो कृपा हो जाई अवधेश के भगवान हमने के संसार में भेजनी मनुष्य के शरीर बना के भेजनी 84 लाख योनि में सबसे ज्यादा क्षमता देके सबसे ज्यादा समझदारी देके ये मनुष्य के बनौनी आज्ञा देने की जाए संसार में कुछ दान करी हो कुछ निसहाय के सेवा करी हो कुछ हमार नाम के सुमरन भजन करके फिर हमरा लगे आई हो बाकी भैया इस संसार में हमने क्या करता नहीं जाए हमने देखिए लाइन कट गया बदला भाई ओकर क्यों कह गई थोड़ा था बैटरी खत्म बाबा तारवा देखी कोटवा करता है छोड़ा था जितने में गड़बड़ी बा हेलो कहे वाला कह गई कि लड़कपन खेल में खोया जवानी नींद भर सोया लड़काई हमने के खेल में कूद में बिता दिले सब लड़कपन खेल में खोया जवानी नींद भर सोया जवानी हमने के सूत के केहू के शिकायत करके केहू के बड़ाई करके बिता दिले सब लड़कपन खेल में खोया जवानी नींद भर सोया तब बुढ़ापा देख कर रोया जब बुढ़ापा रूपी दुख हमने के लगे आवेला ओह बेरा रोवे के पड़ेला अपने परिवार अपने जामल अपने मित्र साथी दामन छोड़ा लेला दादा हो दादा कहीं भेंट करबो तो 10 रुपया खैनी खाती मांगे लगे ए बबुआ तो नान्हे में खेलत रहलू अरे सुपुली मौनिया अब जवनिया आइल बा का करे के बा अब जवानी आ गइल बा ई जवानी में कुछ नीमन काम करो अरे नान्हे में खेलत रहलू सुपुली मौनिया अब जवनिया आइल हो अब जवनिया आइल बा अब से पुराना भजनिया अब जवनिया आइल बा
अब से कोरोना भजनिया अब जवनिया आइल बा अब से कोरोना भजनिया अब जवनिया नन्ही चुक में खेलत रहलू सुपुली मौनिया अब जवनिया आइल बा नन्ही चुक में खेलत रहलू सुपुली मौनिया अब जवनिया आइल बा हो अब जवनिया आइल बा कोरोना राम के भजनवा अब जवनिया आइल बा बोलना हरि के भजनिया अब जवनिया आइल बा कोरोना के भजनिया अब जवनिया आइल बा अब जवानी आइल बा कुछ नीमन काम करो कुछ दान पुण्य करो भूखा के भोजन दो प्यासा के पानी दो निसहाय के सहारा बन जाइबू तो जीवन रूपी नैया पार हो जाई अना तो दिन वही के बा ए बाबूआ पियावा के दिहल चुनरी राखी ल जगाई पियावा के दिहल चुनरी ना जगाई बलमुआ जौन शरीर रूपी चुनरी दिले बड़े 51 रुपए के पुरस्कार दिले बनी सरबजीत राय जी। हाँ जी बड़ी देर से तो दिवंगत आत्मा खाती भगवान से प्रार्थना करो स्वर्गीय माता राजपति देवी। हाँ जी तो माता खाती प्रार्थना करब कि हे भगवान वो दिवंगत आत्मा करोरा अपना धाम में स्थान दे पियरक के दिहल चुनरी राखो ना जोगाई अन्ना तो हो जाई धूमिल जब हो जाई का बतलैबू बोली ससुरा जब जाई का बतलैबू बोली ससुरा जब जाई जन दागी लागल बा अरे ज्ञान के साबुन ले लो ज्ञान के साबुन ले लो प्रेम रूपी पनिया अब जवनिया आइल बा ज्ञान के साबुन ले लो प्रेम रूपी पनिया अब जवनिया आइल बा हो अब जवनिया आइल बा कोरोना हरि के भजनिया अब जवनिया आइल बा कोरोना हरि के भजनिया अब जवनिया आइल बा हरि के भजनिया अब जवनिया दुनिया का पता लगा करो जान मारवाए रो कजरा की धार में बहने से मारवाए रो बोला कैसे आलू भाई रसिकाना पता लगा करो जान मारवाए रो कजरा की धार में बहने से मारवाए रो बोला कैसे आलू भाई और का बबुआ और का ओ बलमुआ के डोली हाँ कब आ जाई हाँ ए कौन बला मुआ
उ मालिक परम पिता परमेश्वर ओरिजिनल बलम जे सबकर बलमुआ हवे सब तो रेडी हमरो तहरो बबो के ददो के बेटो के सबकर बलमुआ उहे हवे किलो भाड़ा पर बलमुआ बनल बालो उनकर डोली कब आ जाई ई केहू जानत बा ना अभी दिन नहीं खेऊ तरल आय है जानत रे तो उहे जानत रे कि डोली कब भेजी है और का बबुआ और का डोली चढ़ी सैया के ससुरवा में जाईबू डोली चढ़ी सैया के ससुरवा में जाईबू डोली चढ़ी सैया के ससुरवा में जाईबू अरे पूछी है बलमुआ तका तू बताईबू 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 आहा अबो से कहता है आई जब बुढ़ापा तहिया आई बुढ़ापा तहिया होई है गजनिया अभी जवनिया आई बुढ़ापा तहिया होई है गजनिया अब जवनिया हो अब जवनिया करना हरि के भजनिया अब जवनिया हरि के भजनिया करना हरि के भजनिया जवनिया एंगल ले दारी होत रही हां जी तनियो माता जी के नाम पर